छत्तीसगढ़िया मन कहूँ अपन घर दुआर के, अपन प्रदेश के चिंता नइ करही, त वो दिन दुरिहा नइये, जब छत्तीसगढ़िया अस्मिता लूट ले जाही। अउ लूटते हे। रायपुर राजधानी हे, अउ रायपुर राजधानी के बिरगांव में आप देखव, एक छत्तीसगढ़िया परिवार के घर में घुस के तलवार ले, लाठी डंडा ले ओकर परिवार ऊपर हमला। तो का ये परप्रांतीय मन के अतेक ताकत बाढ़ गे हे कि ये मन जेन भुइयां में खात हे, उही भुइयां के अस्मिता ऊपर बलात्कार करही? काबर? अगर अब छत्तीसगढ़िया मन अइसने बइठे रहिबो कलेचुप, तो वो दिन दुरिहा नइये, जब हमर संस्कृति के संगे संग हमर महतारी बहिनी मन के अस्मिता ला खतरा होही। कई तरह के आनी बानी खबर आवत रहिथे। आज छत्तीसगढ़िया अस्मिता ऊपर, चिन्हारी ऊपर, भाखा ऊपर प्रश्न चिन्ह लगत हे। काबर? ये प्रश्न चिन्ह काबर लगत हे? अउ एखर जिम्मेदार कोन हे? हमर घर के रक्षा करे के, हमर माटी के सुरक्षा के, हमर बहिनी महतारी मन के अस्मिता के सम्मान के फिकर हमला होना चाही, हम छत्तीसगढ़िया मन ला होना चाही। कहाँ हे आज छत्तीसगढ़ के नौजवान मन, छत्तीसगढ़ के सबो लोगन, ज्यादातर, चाहे नौजवान कहन, चाहे सियान कहन, अउ अब तो किशोरावय लइका मन घलो नशा म लिप्त हे। अउ नशा के व्यापार करइया सबो बाहिरी परदेसिया मन हे। तो एक बड़े षड्यंत्र चलत हे छत्तीसगढ़ में। छत्तीसगढ़िया मन ला नशा में चिभोर दव, दारू गांजा में बोर दव, अउ लूट लव ओकर महतारी बहिनी मन के अस्मिता ला। ये गुने के बेरा हे, ये चिंतन करे के बेरा हे। आज कोनो बाहिरी बिहारी परदेसिया छत्तीसगढ़िया के घर में घुस के ओकर महतारी बहिनी मन ऊपर बालात आक्रमण करत हे, तो ये हिम्मत ओला कहाँ ले आइस? ये ताकत ओला कहाँ ले आइस? ये राष्ट्रीय राजनीतिक दल मन में कब्जा जमाए नेता मंत्री मन का ओखर मन के गॉडफादर बने हुए हे? का ओमन ला संरक्षण देवत हे? तो आप पाहू कि हव, ये बाहिरी मनखे मन आज राजनीति म हावी हो चुके हे। छत्तीसगढ़ के राजनैतिक हलका म पूरा परप्रांतीय मन के कब्जा हे। अउ वो मन बाहिर ले आए लोगन मन ला संरक्षण देवत हे। बात भनपुरी के करहूं, बिरगांव के करहूं, राजधानी ले लगे ये एरिया हे, ये इलाका हे, वो ह मिनी बिहार बन चुके हे। अपन प्रदेश ले मारे ठठाए अपराधी मन इहां आके नेता बनत हे। गांजा बेचइया, दारू बेचइया, लोहा चोरी करइया मन ह पार्षद अउ मंत्री बनत हे।